त संगवारी हो, फिर इंखर काम बुता स्टार्ट हो गे। अउ ममा फेर सानत हे बेसन, ठेठरी खुरमी बनाही, ठेठरी बनाही, खुरमी नहीं बनाए संगवारी हो। इतना अच्छा लगथे मन ला। ठेठरी ह सिरा गे हे ना। आज नवमी हे, त बड़ा चीला बनत हे, त एहू खाना, एहू ला निकाल दिही। आज नवमी हे संगवारी हो, पितर पाख के नवमी। अब तैं का बनात हस? पूड़ी। पूड़ी के संग म का खाबो हमन? पूड़ी के संग म कुछ नहीं, काज बड़ा अउ चटनी बस खाबे। अउ पूड़ी ला कोन खाही त? हमन खाबो। हम नहीं खान। दाई बाबा आए तेन मन खाही। तो ये मन अपन लगे संगवारी हो काम बूता म, महूँ अपन काम बूता म लगहूँ, मतलब के खाहूँ। यही मोर काम हे संगवारी हो। तो चला, ले लाथन बड़ा, देखथन दीदी का करत हे। तो ये दे संगवारी हो, एती बरे बैठे हे, बरा बनावत। का बनात हस ममा दाई? बरा बनात हूँ। बरा बनात हव, बेटा वाला कहानी सुने हे ना संगवारी हो इसने। बरा, पूड़ी और बोबरा। तो संगवारी हो, सब भोग लगाए बर। संगवारी हो, चलते हैं, अभी बस से है। तो चला, मैं ले लाथा ट्रे, फिर ओखर बाद खाबो। अब आज देखा संगवारी, मस्त बिहान होए हे, बिहान हो गए हे संगवारी हो, बढ़िया लगत हे। अउ मोर जेन गाड़ी हे संगवारी हो, तेला मैं धोए नहीं हूँ, बहुत दिन हो गए, एला धोए लगही। नहीं धोत रहे संगवारी हो, काबर कि अभी बरसात के दिन रहिस हे, धोते त फेर चिखला माटी हो जातिस कहिके। अब थोड़ा बरसात के दिन हवे, त मोला मैं धोहूँ गाड़ी ला अपन। तो ये देखा, दोनों झन के माते हे। क्या हो गया चिंटू? ये टूट जाता है यार। क्यों टूटता है यार? चप्पल, चप्पल, चपक, चपक जो रखा थे अम्मा हे। एला सानत हे, तीमन ला करेन देथन इंखर काम। तो संगवारी हो, एती बर हमन एदे ठेठरी बनात हन। अउ ये वाले, अउ इसका कन बन गे हे, अउ ओती ओदे अउ प्लेट म रखाए हेवय। तोहर मामा ह निकालत हे, अउ मैं ह एला ऐसे लपेटत हंव, लपेटत हंव वो। नहीं, अउ देह तो बस, ये दे, देख ले बस। जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 6 बज के 50 मिनट हो गए अउ मैं अउ दीदी जाथन। कहाँ जाथन? घूमे जाथन हमन ह। जांजगीर जाथन दीदी ला छोड़े अउ महानतम ला बोले हन त नहीं जाओ कहाँ से है। और आप जा रहे हो हम लोग के साथ जांजगीर? चिंटू जा रहे हो? कौन कौन जा रहे हो? जल्दी बता। कौन कौन जा रहे हो बता। और? आप और मॉम। मामा नहीं जा रहे बेटा। मामा नहीं? नहीं जा रहे हैं, हम लोग जा रहे हैं, चिंटू, मामी और मॉम, है ना? हाँ। हाँ बोलो। हाँ। आपको छोड़ने जा रही हूँ ना मैं। मैं संगवारी हो बस बैठारे ला आए हैं एमन ला। एमन तैयार हो गए हैं बड़े बिहनिया के हले। अच्छा चिंटू। चिंटू भी तैयार हो गया है। क्या लेके आओगे मेरे लिए? ड्रेस पहना है। जांजगीर से क्या लेके आओगे बताओ तो? कुछ नहीं लाऊंगा बोल दे। मैं कुछ नहीं लाऊंगा। क्योंकि आप जा ही नहीं रहे हो, है ना? क्योंकि आप जा ही नहीं, पहले वो मामी को परेशान करते हो ना। हाँ। अच्छी। तो चला चलथन। ठीक बोला ना? बस आने वाला हुई। ठीक बोला ना? हाँ, फिर बस बैठबो, फिर ट्रेन, फिर जाबो। तो संगवारी हो, फाइनली हमन बैठ गए हैं बस में, है ना बेटा? मजा आ रहा है? कतका बेर में आई थे बस। वेट करे के बाद बहुत टाइम गाड़ी हमन तक पूरे निकल जा रही थी। ज्यादा वो देखो, अभी सीधे सीट पे आराम से जा सकते हैं, देख सकते हो, लगा नहीं। बाद में फिर भीड़ हो जाएगी। वो बड़ा ध्यान। मजा आ रहा है? सजत हे अभी पूरा नवरात्रि के तैयारी चलत हे। संडे है। आज ही संडे है बेटा। हमन ह बस ले उतर गए हन, अब ऑटो पकड़ लिए हमन रेलवे स्टेशन बर। और मजा आया आपको? हाँ, फुल मजा आया। इतना लेट से लाइस ना, बहुत ज्यादा एकदम थकासी लगत रहिस हे ना। इतना स्लो चलात रहिस, जगह जगह रुकत रहिस भाई। और बस ना, अउ माथा पूरा अउ आज बसो नहीं मिलत रहिस हे, इसना हो गए रहिस हे दिमाग खराब। हाँ। सुबह सुबह ना देखा भैया। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं रेलवे स्टेशन। हाँ, और चिंटू बर ले दिए हैं। क्या क्या लिए दिखाओ। चल, अभी चढ़े म लइका चिप्स और कुरकुरे। बन जाही। भगना मत, नहीं तो यहीं हम लोग छोड़ देंगे तेरे को बिकालू में, ठीक है? यहीं छोड़ देंगे बिकालू में। ये बिकालू है? यस। ये है तो। बिकालू का रेलवे स्टेशन है। चलो, ट्रेन आ रहा है। संगवारी, फाइनली ट्रेन आ गया और हमन हा बैठ गए हैं ट्रेन में। 10 बजने वाला है भाई। क्या है बेटा, हमकी ट्रेन है, जल्दी बता। बता ना, ये करत है, रिकॉर्ड करत है, वीडियो बनात ले का बता दे ना। वीडियो बनात ले बेटा, कह देना रे। बारह काट ले। मोबाइल नहीं मिले। मोबाइल लोग प्यासे के। चला, रेलवे स्टेशन पहुंच जाए, ओकर बाद फिर आप मन से क्या कर ले हो? जल्दी बता, बाबूजी भी देखेंगे फिर। इतना सारा पानी काहे पी रहा है? उलगा से पोछा ले मुड़। मजा आ रहा है? आयो, फाइनली हमन पहुंच गए जांजगीर और 4 नंबर में रुके रहे, फिर आए हमन इधर। हाँ, डांट दिख गया, डांट दिख गया। गरीब लोग। तो हमारे पास तो पैसे नहीं है ना, सिक्का पैसे नहीं है। अब भैया भी आगे है भाई, चला चलता लो, आराम से फिसल जाएगा नहीं तो। तेती आगे दे भैया। देखे बर तक बाप रे। बैठ गए। स्वागत करबे सुघर कहे, तइसने स्वागत करत हैं हमन। अरे हो, हमन पहुंच गए ना, चिंटू ल बहुत पसंद आथे घर। वाओ। और हाथ मत पकड़ा, और अकेले जाऊं कहाँ पे? ज्यादा अंदर नहीं। ठीक। जूता निकाल दे। ये हमारा नहीं है बेटा। ये वाला। वो अलग से। अच्छा, जूता चप्पल अंदर निकालना है ना, तो भूल गया। इसको निकाल दो। दही डस्टबिन ना दिए है। अरे, कहाँ पहुँच गए हम? किसका घर है? जांजगीर है ना। ये वाला नहीं वाला दिखा, मतलब कचरा रखे बर ले चाबी है। वाओ, क्या फूल लगा है। ये मेरा सामान है, बाकी ये दो फोन, चप्पल, जूता रखे। देख ले, डिजाइन दे हे। पहुंच गए। तो संगवारी हो, अब नहा वहा लेथन, नहाए वहाए नहीं हमन, ओकर बाद फिर आप लोग से मिलबो फ्रेश होके बाद। संगवारी हो, अब मैं नहा धो के फ्रेश हो गए हूँ और चेन में उठली है गंडलम। तब एती बर हमर खाना निकल गए हवे, बहुत भूख लगत हे। भात, आलू के चटनी, केला आलू के सब्जी और लौकी दाल भैया बना के रखे हे। पहले खा दो, दीदी खा दो। चला खा लेथन, ओकर बाद मिलबो। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग नहीं हुआ है अभी, गुड इवनिंग हुआ है ना? हाँ? तो संगवारी हो, हमन खाना पीना खा के सो गए रहेन और अभी उठत हवन मैं और चिंटू, है ना? अब बोल ना, ए उठ गिस था, फिर मोला पोटारत रहिस, पोटार पोटार के सोत रहिस। बोलो ना, कुछ तो बोलो। अब मुझे लग रहा था मम्मी हो, लेकिन आप तो मम्मी है। अरे यार। तो जब आप बोले थे ना, तो मुझे पता नहीं चला। अच्छा, ठीक है, कोई बात नहीं, है ना? चलो, तो अब मुंह धो लेते हैं, है ना? घूमू जाएंगे क्या? चलो, तो फिर तैयार होते हैं। संगवारी, अभी शाम के 6 बज के 6 मिनट हो गए हे और हमन हो गए तैयार। मैं, चिंटू, दीदी पूजा करत हेवय, है ना। ओखर बाद फिर जाबो मार्केट साइड, मार्केट मतलब सब्जी वब्जी खरीदे बर, है ना। त वीडियो में बने रहा कंटिन्यू। और फिर चलथन, मैं पंखा ला कम कर दिए हूँ, काबर कि एकदम फरफर फरफर चलत रहिसे, त आवाज नहीं आतिस तेखर बर, है ना बेटा। और चिंटू के न्यू कपड़ा उसकी बुआ दादी ने उसके लिए लिया है। दिखाओ, खड़े होके दिखाओ, जल्दी हो, दिखाओ तो सही खड़े होके। ऐसे में नहीं दिख रहे हैं। रैबिट वाला है ना, गाजर खा रहा है, गाजर। रैबिट वाला है, गाजर खा रहा है? हाँ, वो उस दिन मैं भी खा रहा था वैसी गाजर। टेस्टी लगा? हाँ। संगवारी हो, अभी हमन आगे हन साग भाजी बर लेहे बर, है ना। त अब हमन मतलब जेन में रहिथन, तेन में लेके हा मार्केट। पानी ऐसे छींच के रखे, लेकिन अभी छींचे। अरे, कैसे कर रहे हैं? तले वाली मिर्ची। मजा आ जाए तल के खाए में, है ना? तभी लेथे भैया साग भाजी। जो छांटे लगते हैं। अरे मोबाइल। क्या खींच रहे हो उसको? ठीक है, मैं एक बार में खींच के देखता हूँ। इससे एक बार में। अरे, हमन घर आ गए ना, एती बर दे साग भाजी वाला हो लिया है। चिंटू अपन पसरा बिछा ले एती बर दे, कुरकुरे, चिप्स, चॉकलेट और क्या क्या लिए हो? और दिखाओ, जल्दी दिखाओ, क्या है ये सब? खिलौना लिए हैं अपन बर के। दिखाओ ना गाइस लोग को, अच्छे से तो नहीं दिखा रहे, वैसे दिखाओ, दिखा, छोड़ छोड़, मैं दिखा रही हूँ। हाँ। आयरन मैन तो है। कौन कौन है बताओ? क्या नाम है बताओ? आयरन मैन, स्पाइडरमैन। आयरन मैन, स्पाइडरमैन, दोनों। वो स्पाइडरमैन तो है, देख। ये देखिए, ये देखो। ना, वो स्पाइडरमैन। ये तो मकड़ी है। मकड़ी नहीं है, अच्छी। हाँ, वही स्पाइडरमैन है। हाँ, अच्छी कपड़ा बना लेते हैं उसका। अरे सच में, लेकिन मैं तो आपके लिए स्पाइडरमैन वाला कपड़ा दूसरा ली हूँ। दूसरा, दूसरा, दूसरा। मैं सच वाला स्पाइडरमैन का कपड़ा ली हूँ। अरे, चक्कू दे दे। दे दिए। चक्कू, चॉकलेट। संगवारी हो, अभी हमन एती बर खाए पिया के फिर भात चढ़ा दिया। हाँ, सब्जी है, सब्जी में का है, वो हल्का चिकन सब्जी है। अब आप मन के बहुत जन के कमेंट रहिसे कि पितर पाख में नहीं खाए के, तो हमारे एती बर छत्तीसगढ़ में पितर पाख में ही हूम दिए जाथे। अब पता नहीं, अब तुमन ब्राह्मण त शायद तुमन में नहीं होत होही, लेकिन हमार में वही होथे, है ना। काबर के हमार जो पूर्वज रहिसे, ओमन ह सब चिकन विकन खात रहिसे, मांस मछली, है ना, त वही सब के ओमन ला हूम दिए जाथे। एकर लिए हमन ह पितर में खाथन। नवरात्रि, गणेश अउ कुछ कुछ हो गए त ओमा नहीं बने, है ना, लेकिन पितर में बनथे हमारे यहाँ। त आप मन के जो कमेंट रहिसे, ओकर मैं रिप्लाई कर दिए हूँ। त आप मन ये दी बनत हेवय लजीज लजीज, है ना।